मिले हवे का। कनकेश्वर बाबा तोर चरण मगा, कनकेश्वर बाबा तोर चरण मगा। मिले हवे माया मोला मिले हवे का, मिले हवे माया मोला मिले हवे का। कनकेश्वर बाबा तोर चरण मगा, कनकेश्वर बाबा तोर चरण मगा। मिले हवे माया मोला मिले हवे का, मिले हवे माया मोला मिले हवे का। जटम गंगा तोर तोर बड़ा निक लागे। माधम चंदा तोर तोर बड़ा निक लागे। जटम गंगा तोर तोर बड़ा निक लागे। लिंगेश्वर बाबा तोर चरण मगा, लिंगेश्वर बाबा तोर चरण मगा। मिले हवे माया मोला मिले हवे का, मिले हवे माया मोला मिले हवे का। लागे हाथ में त्रिशूल तोर तोर बड़ा निक लागे। सांप के माला तोर तोर बड़ा निक लागे। हाथ में त्रिशूल तोर तोर बड़ा निक लागे। कनकेश्वर बाबा तोर चरण मगा, कनकेश्वर बाबा तोर चरण मगा। मिले हवे माया मोला मिले हवे का, मिले हवे माया मोला मिले हवे का। बगंबर तोर तोर बड़ा निक लागे। पाँव खड़ाऊ तोर तोर बड़ा निक लागे। कन्या बगंबर तोर तोर बड़ा निक लागे। पाँव खड़ाऊ तोर तोर बड़ा निक लागे। कनकेश्वर बाबा तोर चरण मगा, लिंगेश्वर बाबा तोर चरण मगा। मिले हवे माया मोला मिले हवे का, मिले हवे माया मोला मिले हवे का। मिले हवे माया मोला मिले हवे का, मिले हवे माया मोला मिले हवे का। मिले हवे माया मोला मिले हवे का, मिले हवे माया मोला मिले हवे का। छतराम भैया तो मिले हवे का, खैरवार भैया तो मिले हवे का। मिले हवे माया मोला मिले हवे का, मिले हवे माया मोला मिले हवे का। कनकेश्वर बाबा तोर चरण मगा, कनकेश्वर बाबा तोर चरण मगा। मिले हवे माया मोला मिले हवे का, मिले हवे माया मोला मिले हवे का। मिले हवे माया मोला मिले हवे का, मिले हवे माया मोला मिले हवे का। मिले हवे माया मोला मिले हवे का।
C-Log Digital Recording Studio, Cordoba. Contact number 9907119215. आपकी आवाज ही आपकी पहचान है। यदि आप अपनी आवाज को एक नया आयाम देना चाहते हैं तो चले आइए मल्टी ट्रैक डिजिटल रिकॉर्डिंग के लिए AVM ऑडियो वीडियो स्टूडियो, खमतराई, रायपुर। मोबाइल नंबर 9301523929 और 7869646201। यदि आप नए एवं पुराने गीत सुनना चाहते हैं तो avmgana.com में जाकर गाना फ्री डाउनलोड करें और YouTube चैनल में AVM गाना और KK कैसेट्स को सब्सक्राइब करें।